संगवारी हो, जय जोहार। का आप मन जानत हव कि हमर छत्तीसगढ़ के पहचान अब सिर्फ राजकीय पशु, राजकीय पक्षी या राजकीय वृक्ष तक सीमित नहीं रहे, काबर कि छत्तीसगढ़ ला मिले बर जावत हे ओकर पहली राजकीय तितली, मतलब कि स्टेट बटरफ्लाई। अउ सबले खास बात, एला चुने के मौका आपके पास हे। 31 अगस्त 2026 तक ऑनलाइन मतदान करके ये ऐतिहासिक पहल के हिस्सा बन सकत हव। अब आप मन के राय हर बनही प्रकृति के नई पहचान। काबर चुने जात हे राजकीय तितली? तेकर उत्तर हे, वन एवं जलवायु परिवर्तन विभाग हर प्रदेश के समृद्ध जैव विविधता अउ तितली संरक्षण ला बढ़ावा दे बर ए कदम ला उठाए हे। अउ ये चुनाव के दौड़ में तीन ठन तितली शामिल करे गए हे, जेन ला वैज्ञानिक अउ विशेषज्ञ समिति हर शॉर्ट लिस्ट करे हे। एक हे ऑरेंज ओकलीफ। ये तितली के खास बात, जब एकर पंख हर बंद होथे, त सूखा पत्ता जैसे दिखथे। शिकारी जीव एला पहचान तक ले नइ पाए। एहर कबीरधाम जिला के भोरमदेव अभ्यारण्य के सबले प्रमुख अउ दुर्लभ तितली हरे। अउ दूसरा हे कॉमन बैंडेड पिकॉक। एहर अपन के आकर्षक रंग अउ पंख के खास बनावट बर जाने जाथे। अउ तीसरा तितली जो हे स्पॉट स्वॉर्डटेल। एकर तलवार असन पूंछ के बनावट अउ रफ्तार बाकी तितली मन ले एला अलग बनाथे। तीनों के चयन विषय विशेषज्ञ समिति हर एमन के राज्य में उपलब्धता, पारिस्थितिक महत्व, संरक्षण मूल्य अउ विशिष्टता, ये सब मानक ला आधार मान के करे हे। कैसे होही राजकीय तितली के चयन? त गूगल फॉर्म के माध्यम ले होही। 31 अगस्त 2026 तक ऑनलाइन वोटिंग दर्ज करे जाही अउ प्राप्त जनमत अउ विशेषज्ञ समिति के अनुशंसा के आधार में अंतिम प्रस्ताव बनही। फिर नियमानुसार छत्तीसगढ़ के पहली राजकीय तितली के, मतलब, चयन होही, पहली राजकीय तितली घोषित हो जाही। तो संगवारी हो, कैसे लागे जानकारी, कमेंट करके जरूर बताहा।